कमीना हो, तुमन ला चोराए के जान बने लगिस, अभी पीछू डहर ले मिर्ची लगत हे। कइसे बात करथस गा तेहा? मिर्ची त मुंह डहर ले लगथे का, पीछू डहर ले कइसे लगही? अब कइसे करबो रे भाई समारू, नड्डा भगवान तो टेंगना ल पकड़ डरिस यार। का करबो रे भाई कोटारन, साले ह जतनक भुट्टा नी चोराहन वतनक मार गारी खाबो अब। तबे समारू, एकर कुछु त हल होही का यार, ये चोरी वोरी करे हन ते नी पकड़ान कहिके। हेबे न रे भाई कलवा, हेबे न यार, हमर घर हेबे हल। बे कोटारन, त तुंहर घर का हल हे भाई? ए कलवा भाई, हमर घर तो खेत ला जोतथे नहीं यार, उही वाले हल हेबे। साले कोटारन, ओ हल से का अपन आप ला जोतबो का बे? भुट्टा ल चोराय गे रहेन कहिके। मैं का जानों रे भाई कलवा, तिही तो पूछेस यार हल, त मैं हल बताए हूँ। ए भाई कोटारन, ओ वाले हल नहीं जी, ये देख उपाय कहाथे उपाय, जइसे कि हमन चोराहन ना भुट्टा, त ओमे पकड़ान मत, वइसन वाले उपाय कहाथे, वइसन वाले हल। नइ हे रे कलवा भाई, तोर उपाय के हल यार। बे कलवा, अइसे करथन न बे। का करबो रे समारू? चल न बे कलवा, ओ डोकरा ल जाके माफी मांगथन बे, तोर भुट्टा ल नी चोरान कहिके। बे समारू, त हमन तो भुट्टा ल चोरा डरे हन बे, ओ देख भी डरे हे साले, त जाबो त का आरती उतारही भाई हमर? ए रे कलवा भाई, त चल न यार जाबो, मोरो आरती बड़ दिन होगे कोई नी उतारे यार, चल न मोर आरती उतारही ओ डोकरा तान मोला मस्त लगही। तोर अइसी तइसी साले कोटारन, का फालतू बात करथस बे तेहा? तहूँ ह रे भाई, काबर एक अक्कनी बर गुस्सा होथस यार मोर बर? तिही ह कहाथस त महूँ कहाथों जी। ए में का फालतू फालतू का बात करहूँ मैं ह यार? त कइसे करना हे जल्दी बताओ न जी, जल्दी बताओ न यार। अगर वो डोकरा आगे ना कोई सरपंच वरपंच ला धर के या फिर टेंगना वेंगना वो ओकर बाबू ल धर के, ते हमन नी बचन भाई। ते मत बच न रे भाई समारू, ते कोनो कर झाक होय झपाक मर जन यार, हमन ला फेर बचन दे भाई। कइसे बात करथस रे भाई कोटारन, मैं तो हमरे मन बर कहात रहूं जी, उंकर भुट्टा चोराहन तेकर सेती माफी मांगबो कहिके। ए समारू तो सही कहात बे कोटारन, साले तोला का लगथे बे, साले जादा होशियारी मारथस तेहा। नी मारों रे भाई कलवा, नी मारों रे, मोर कर होशियारी आही तबे त मारों जी, मोला होशियारी आयेच नहीं। अबे साले, तुमन एकर का झंडू बाम लगाथो का बे बइठ के? नहीं गा नहीं, हमन ना एकर बइठ के ना, ओ भुट्टा चोरा गे नी, ओकर बचे के उपाय खोजत हन, डोकरा से कइसे बचबो कहिके। साले कमीना हो, तुमन ला चोराए के जान बने लगिस, अबे पीछू डहर ले मिर्ची लगत हे। कइसे बात करथस गा तेहा? मिर्ची त मुंह डहर ले लगथे का, पीछू डहर ले कइसे लगही? अबे ज्ञान के कोटारन, ते मोर कोटारन मत दे साले, नहीं पेड़ में लेके लटका दूहूं मैं हा। त काबर आए हस गा एकर गा? टेंगना ल पकड़ के लेगिस का ओ डोकरा ह गा तुंहर घर? अबे घुना कीरा हो, तुमन आमा ल खाहू अउ टेंगना का बीजा ल खाही का बे आमा के? तोर बात समझ नी आए गा मोला, हमन आमा ल कहाँ खान गा, हमन तो भुट्टा ल खाए बर गे रहेन। चुप न रे साले कोटारन, ते अब कुछु बोलेस न बतात हूँ, बड़े चिंगरी के ओकर बाबू कर भेजवा दूँ, पुलिस वाले हेबे तेकर करा। चल रे बेटा हो, तुमन के का किया जाए बताओ। साले, तुंहर मन के सेती टेंगना फंस गे नहीं बे। त हमन कइसे करबो गा? ओ फंस गे ते, ओ गे रिहिस हमर मन साथ। हमन थोड़ ना ले गे रहेन ओला। बे तुमन तीनों कोई हमर गे रहे हो, सब बताइस मोला चिंगरी ह। जानेस का? त हमन ह तुंहर गे भले रहेन गा, फेर लेगे नहीं रहेन तोर टेंगना ला हमन ह, भुट्टा चोराय जाबो कहिके। त बुलाओं का बे टेंगना ला? अभी बुलाओं का मैं ह? अउ साले अगर सच पता चलही ना, ते साले तुमन ला पूरा नंगरा घुमाहूं गांव भर। नहीं गा नहीं, अइसे मत कर तेहा, अइसे मत कर। हमरे मन के गलती हरे, मैं मानत हूँ, हमन करे हन, हमन करे हन। हमरे मन के सेती गे रिहिस टेंगना ह। हाव, हाव गा, एक दे कोटारन बताइस हमन ला, ओ खेत में भुट्टा देखे रिहिस ना, त उही खेत में चोराय ल जाबो का कहिके। कइसे बे कोटारन, होगे बे तोर बोलती बंद? त तिही तो केहेस का गा, ते एक शब्द बोलबे मत कहिके, वो अभी ते कहाथस बोलती बंद होगे मोर। त रे बेटा हो, अइसे मत करो जी, काकरो मेहनत में पानी मत फेरे करो। तुमन ह भुट्टा चोराय ल गे रहे हो, त उहिला त मांग भी सकत रहे हो, नी मांगते हो ते लेके खा लेते हो, या अपन दाई ददा ले मंगा लेते हो। हाव गा हाव, ते सही कहत हस गा, हमन फालतू ओकर मेहनत में पानी फेरथन गा, कुछु मतलब नी पड़े, आखिर ओकर फल एक दिन मिलहीच। त अब कइसे करबो गा? वो डोकरा का बोले हे, का बोले हे? अबे टूरा हो, तुमन ला पकड़ के लाबे के केहे हे बे ओ नड्डा डोकरा ह। अगर तुमन ला नी लेगहू ना, ते ओ टेंगना जेल में डाल दिही। ओ बड़े चिंगरी हेबे नी, ओकर बाबू पुलिस वाले हरे, ओकरे जेल में। त टेंगना अउ चिंगरी कहाँ गे गा? अबे वो दोनों कोई ना वो डोकरा ल माफी मांगे बर गे हे बे वो टेंगना हा। चलो ना त रे भाई, वो टेंगना बिचारा गे यार, हमू मन चल देबो। वो डोकरा का पता हमू मन ला माफ कर दिही ता। हव जी कोटारन, ते सही कहत हस यार, चल बे कलवा जाबो बे हमू मन ह। हव ले चल बे समारू।